हेलो जी, राम राम जी। तो दूसरा व्लॉग स्टार्ट कर दिया है जी। मतलब झाड़ू पोछा मोस्टली हो लिया है और नहाए धोए नहीं। हाँ, ये देखो कपड़े अपने वो ही पहन रही हूँ मैं इबे, नहाए धोए तो है नहीं यार। म्हारी मम्मी चली गई किसा के, तो गीता का वो आ रहा था तो उड़ै चली गई। छोरी का लगन लुगन लख्या जा है तो उड़ै चली गई। और ये देखो डॉगी की रोटी बना के धर राखी है। हमने तो थमने जिसा बेरा है के परांठे बनाए थे। और ये देखो मेरी नई चुंदड़ी है, बताइयो थमने किसी लागी, एंडी वाली चुंदड़ी है कति जमा। और ये देखो ये मेरा सूट, ये मेरी चुंदड़ी। ये म्हारे अहलावत साहब बड़े तैयार होए बैठे हैं और गैला समर भी तैयार हो रहा है, क्योंकि ये जा हैं जी आज किते बाहर, किते बाहर की जा हैं, ये मेरी ननद के जा हैं सीधा देण बड्डी के। ठीक है, तो इबका समर की भी जिस तरह छुट्टी थी संडे की, तो यो न्यू बोल्या, "पापा मैं भी चालूंगा इबका।" मैं कहा, "जा भाई तू भी जा।" तो ये दोनों पापा बेटा जाएंगे, आ जाएंगे 2-3 घंटे में, है ना, आ लोगे ना? ये 2-3 घंटे में आ लेंगे। फिर मन्ने और भी बहुत सारा काम करना है जिसमें मन्ने अहलावत साहब की मदद की जरूरत सै। तो जाते ही मन्ने न्यू कही है, "टाइम तै आ जियो।" ठीक है, तो मतलब वो ही बात है, वो सामान समून तो उड़े तै लेवेंगे और पैसे वैसे दे आवेंगे, बस आड़े तै एक नॉर्मल सूट लेके जावेंगे। ले आओ, तुमने वो दिखा दूँ हूँ, कड़ै रख रखा है। म्हारी मम्मी निकाल गई थी, न्यू बोली, "ले भाई, ऊँ तो बेबे आराम है जब अपनी पसंद तै ले जावे हैं।" तो यो ईब भाई, भीतर आके दिखाऊंगी आज। ये देखो, ये तो मम्मी ने दी हैं दो चुंदड़ी, तीन बल्कि दीदी ताई, ये तीन तो चुंदड़ी है। ये देखो, इब दिख गया तो ना मेरा पूरा लुक। असल में बे गर्मियां में रात ने इस टाइप तै पहन के सोवे हैं। तो अंदर कोई आया ना था, पापा रहवे हैं तो ज्यादातर प्लाट में ही रहवे हैं, तो फिर हमने दिक्कत ना आया करे न्यू। बस म्हारी फैमिली सही है जी, मतलब किसी चीज के लिए मनाही नहीं होती। तो ये तो चुंदड़ी है दीदी ताई, कुछ मम्मी ने सिलेक्ट कर रखी है, एक तो या और एक या और दिखाऊंगी, और एक या, या रेड है और या मरून है, इनमें प्रिंट अलग अलग है। और यो एक सूट है, ये भाई बाड़े प्रेस करी थी, ते प्रेस जाती इधर ही। और यो सूट है जी, देखो, आपने बेरा है कि राजेश दीदी म्हारी थोड़ी सी, मतलब ज्यादा डार्क डार्क कलर नहीं पहना करती है, लाइट लाइट से कलर पहना करे। कढ़ाई का सूट है नीचे तक, ठीक है। और वैसे वे आया करे ना, जब हम उनने छोरी के हिसाब से दे दिया करा, जिसे मतलब उसकी छोरी की शादी हो रही है तो भाई नदान बालक पहरे, उसे हम दे दिया करा। आप देखते रहो, ठीक है। चुन्नी चान्नी तो वे ऊँ भी कम में ओढ़े हैं। और सामान ले लेंगे रास्ते तै, ठीक है जी। लो, मम्मी ये घाल के जा रही है, म्हारी मम्मी ये घाल के जा रही थी जी वैसे। ये देखो, के लो हो, चश्मा भाई, चश्मा, गॉगल्स दिखाइयो। मन्ने दिखा दे, वो किसा लगा चश्मा। मन्ने भी हीरोइन बन लेने दो। पूछ तो लूं। मैं पूछ लूंगी, ल्या, मन्ने दे दियो चश्मा। नई चुंदड़ी तो आओ ना। ये है इनका धूप का आयो। कैसा लगा ये मेरा चश्मा, आप लोग बता देना। और इब अहलावत साहब और ला के दिखाऊंगी, दिखा दो एक बार हम सारे चश्मे। ये देखो। बस, बाय, चलो। यो सामान कौन ले जाएगा? चला। मैं दे दे। ये तो ले जाओ। आप इसमें किसी डिक्की टुक्की में घाल लिया करो, स्क्रैच भी तो लाग जाए। वो डब्बी खो खा दी मैंने। चलो माँ। चलो पापा। जल्दी आ जियो, हैं? हाँ। ठीक है, तो जी मिलते हैं बाद में, ठीक है? हेलो जी, और ठीक ठाक हो जी सारे? तो लो मिलो म्हारी मम्मी तै, म्हारी मम्मी आधा ब्याह अटेंड कर आई, खड़ी होकै दिखा गर्मी, आ जा। हाँ, आधा ब्याह अटेंड करके आ रही है आज म्हारी मम्मी। आज के था उनके? सगाई थी, भात था और के था? देखो, देखो, ए तू सहज सहजा, देख कितना सुथरा लाग्या म्हारी मम्मी का सूट। ए न्यू बता दे, किसन बूझी भी? इतने बेरे में कौन बूझे थी बेटा? फिर भी मतलब मन में जरूर सोची होगी, देख लो कितना सुथरा लगे है। बूझी ना किसन, और फिर बूझे के थी, दो चार जाणे थी, दो और बाकी की ना जाणे थी। हैं? मतलब आज कसुता सुथरा लग रही और रंग कति जच रहा है। और ये देखो, तड़के नई काली जूती पहर के गई थी। इनको मोनिका की। ना, जूती तो मेरी सही। तेरे की तो आऊंगी। पर मेरा ये थोड़ी बड्डी रहगी, तो फिर मैंने बड्डली छोरी तई दे दी, मोनिका ना पहरती ने। अच्छा, मैं तो मका उससे की आया करे मेरे ते। ये बड्डली छोरी तई दे दी फिर मैंने। और तो सूट देखो जी, देखो कितना सुथरा लगे, पाछे तो और दिखा दे, पाछे ने भी है ये। या देखो कितनी प्यारी तो चुंदड़ी से। ए, जर्सी पहर रही है हमारी मम्मी तो, ये देखो, मतलब ये इब चाल रहा है, मेरा म्हारे जिसी नदान पहरे हैं इनने। तड़के तो सीळक लागे थी, इब गर्मी लाग रही। न्यू तो सही। हाँ। कति जच रहा है सूट एक नंबर का। तो आज उनका के था, सगाई? अच्छा। सगाई तो हुई है ना थी। पहले आ गए। 5 बजे आवे। फिर मैं तो न्यू कहूँ आज डट जाओ ए। डटे थे अगले ते। फिर डट जाए, के बात हुई? थारी ताली ने बजाए, थारी ताली का जिक्र आवे पाछे, फिर मेरे तै ना डट्या गया उड़े। अच्छा। हाँ। ताली की भी बताऊंगी जी, के हो गया। मैं अपनी जान में स्याणपत करके गई थी। मका ले मैं 5-10 मिनट लेट हो जां तो बालक इतना ताली लेकर ना काकी धोरै यार खोल लेंगे कवाड़। मैं जी म्हारी काकी ने देगी ताली, और वो गई भूल, उसका तो याद ना रही, वो तो 1.5 घंटे पाछा आई है। आई भाई हो तो। हाँ, बोले, "अरे तुम क्यूकर बड़े भीतर?" वो तो चोखा बालकां तै पहले आ गई थी, मैं 5 मिनट पहले आ गई थी इनते। तो मेरे धोरै फोन फान था, मैंने बूझ बाझ कर ये कवाड़ा पर तो भीतर तारे हैं, और जब जाकर किता म्हारे हम भीतर बड़ी हाँ आज। फिर मैंने पापा धोरै तो न्यू फोन करा ना, काकी का नंबर ना था मेरे धोरै। मैं पापा करके बूझ लेगा। तो फोन तो अगली ले ना रही, बूझ के ले भाई पापा ने। सुथरा लगा ना जी, बता दियो किसा क लाग्या म्हारी मम्मी का सूट। ठीक से। तो जी मम्मी तो चली गई है दूध लेन, लेट हो रही थी ना आज। इब आए थे मम्मी पापा, तो फिर मैंने उड़े फोन करया, मका काकी धोरै एक बार फोन कर दो, मेरे धोरै नंबर ना था। तो फिर ये न्यू सोचे बालक दुखी हो रहे हैं, ताली पाई ना है, तो फिर ये उड़े तो चाल पड़े, सगाई वो हुई ना थी। बाकी प्रोग्राम है उनका काल का, आज का था उनका इतना ही प्रोग्राम। और मन्ने यो वाला सूट पहर रखा है, ये देखो, मैं आज ब्लैक, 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 ब्लैक हो रही हूँ। गोंडी में चलोगे भाई? हैं? हाँ। चलेंगे थोड़ी देर में, एक बार थोड़ा सा रेस्ट कर लूँ हूँ, फिर चलते हैं। ठीक है, तो ठीक है जी, मिलते हैं थोड़ी देर बाद आप सबसे। हेलो जी, राम राम जी सारयां ने। और सारे ठीक हो जी? हम भी बिल्कुल ठीक ठाक जी, मस्त स्वस्थ। इसका ट्रैक्टर चल रहा था जी। जी गरारे करूँ हूँ, तम दवाई का रंग देखो एक बार, चाहे बैक तो देख लो। वाह, पर्पल। वाओ नहीं, पॉइजन है ये, पॉइजन। देख ले, अंदर मत जान दिए, सुना ने। उसके नीचे लिख रखा है कि अंदर नहीं जाना चाहिए। मैं दिखा दूंगी, पॉइजन लिख रखा है। तो जहर के साथ कुल्ला कर रही हूँ मैं। यो जी सा प्यारा लगा है, देख लो। जहर से खिलवाड़ कर रही है ये, जहर से। है ना, कर फेर। और देखे तो मेरे फोन में ध्यान दे दे और वो नीचे जात रहे। हाँ, हाँ, ऊपर चली जाएगी फिर तो, वो तेरे गले से नीचे जाएगा तो ऊपर जाएगी। वो नीचे जाएगा और मैं ऊपर जाऊंगी। जाऊंगी, इतना फर्क से देख ले। फिर तू कहेगी, आज मैं ऊपर, पॉइजन नीचे, आसमान नीचे। पॉइजन नीचे, आज मैं आगे, जमाना है पीछे। ना जी, इसके गले में ना ज्यादा प्रॉब्लम हो रही है, दिक्कत सी बन रही है इसके, वो ठीक हो जाना था, या के बेरा के के नेगेटिव सोचे जागी। थोड़ी कहूँ। थी, अक तू ले जा फोन ने। तो मैंने सोची मैं तू डर गई। हैं, मैं तो ऊ न्यू करूँ थी, ऊपर नीचे हो है, गले में हो है, हो है यार। तू भाज गई फोन। मैं डर गई, मैं कहा कदे भैया इसका ध्यान भटक जा ना इधर उधर, और मैं कहा कदे हो जा। अल्ले फिर मैं तो कती सी अनाथ जिसी हो जाऊंगी, मेरे तो माँ और बाबू सब कुछ तू ए है। अच्छा, मेरा तो सारा छोटा बड्डा सब कुछ तू ए है, सबका मालिक एक, वो भी तू। अच्छा, गर्मी के सूट कितना काढ़ रही है, या भी गर्मी का सूट पहन रही है जी, मैं भी मसलिन का गर्मी का ही सूट पहन रही हूँ, साइकिल वाला है ना, ये तो ये अच्छे लागेंगे, बिल्कुल बढ़िया लागेंगे। तू तो धुन भी बनावा है। और देखिए, कटकी पहन रही, मैं स्वेटर पहन रही, मैं बाहर तै आई थी ना जी। लय के साथ करती हूँ। हाँ, देखिए, लय कदे या लय नीचे ही जावे, ध्यान रखिए। हाँ। कितनी बार करनी है? और जी, मैंने खाना नहीं खाया है। खाने में सब्जी, अरे वाह, सब्जी है, वाह, टिंडे नहीं है जो चप्पल कद्दू आ रहे हैं, वे फ्राई कर रखी है। उनकी तो एक दिक्कत है, वे तो घणे लिया हुआ है ना, जब भी थोड़े बने भिंडी की तरह, और कितने लिया हो तब भी कम में बनेंगे। किन्ने बनाई है? तन्ने। बता दी। हाँ, मैंने न्यू ना कही, मैं तो न्यू कहूँ, मका आज तो म्हारे टिंडे फ्राई कर रखे हैं। आज है ना, आप बना रही हो, तो न्यू कहे, मन्ने या सब्जी बनाई, बहुत टेम लग गया। हे, अच्छा, मेरे जूते सुखाए थे। आए फिर व्हाइट जूते के ऊपर जूते धर दिए तो गंदे हो जाएंगे। कल जी रात में मैंने अपने दोनों जोड़ी जूते धो दिए थे। का काम ये इसने करया था, मैंने सुखाए थे। दोनों जोड़ी जूते धो दिए थे, मैं देखी जागी, लेकिन जूते गंदे नहीं पहरे जाएंगे। एक हफ्ता वो पहन लो, एक हफ्ता वो पहन लो, फिर कम गंदे हो जी, है ना। और अब हम है ना वेट कर रहे हैं लाइव आने का। अब जैसे ही ये फिनिश होएगा, व्लॉग की एंडिंग कर देंगे, फिर टाइम आ जाएगा लाइव आने का, फिर लाइव आऊंगी, फिर प्रेस करनी रह जाएगी मेरी, है ना, और दही जमानी रह जाएगी। आज मैंने दही भी जमानी है, क्योंकि बच्चे दही ज़्यादा खुश होकर लेकर जा ही स्कूल में। तो करया के तन्ने? मैंने कुछ भी ना। तो प्रेस करनी रह जाएगी के न्यू कहे आकर एक प्रेस तो करूंगी। अरे, वो उसके लाइव के बाद बता रही हूँ मैं कि लाइव के बाद वो रह जाएगी मेरी। सुनी, और कुछ ना करया है मैंने। तो जी ल्या, पहले निकाल के तो रख लूँ सूट, क्योंकि उसमें भी जोटे लागेंगे इबे निकालण में। ठीक है, अब तो सर्दी के नीचे नीचे करते जाने पड़ेंगे और गर्मी गर्मी के निकालते जाने पड़ेंगे। अर न्यू है हल्की सी स्वेटर तो हल्की आण लागी, भाई वाली तो मैं धर दी। मन्ने ना उलाहना मत दियो, उस दिन म्हारी मम्मी धोखा कर गई मेरी गैल। मन्ने तड़के थारे तै प्रॉमिस करया था, पर वो बात नहीं होण पाई, क्योंकि मम्मी चली गई गीता में, और फिर गीता में तै घंटा तो आदमी बैठ के आवे ही आवे है। फिर मेरे तै न्यू बोली, तन्ने पहले याद क्यों ना दवाई? मैं कहा, मन्ने तड़के दवाई थी रे। बस इसा ही ध्यान है, दो आंटी बात करने लगी होंगी, बस बात खत्म वहीं पे। मम्मी, ब्याह में, शादी में मैं जो उनका वो सूट ले आई थी ना, वो तुमने दिख गया होगा, किसा लगा कमेंट करके जरूर बताइए। बल्कि मन्ने ना देख्या है जी, क्योंकि मम्मी, मैं स्कूल में जा ली थी, मैं स्कूल में जा ली थी, उससे पीछे तो तैयार होकर गई थी। ब्लैक कलर वाली, और वो सूट भी मम्मी का आज नया था। दोनों इसकी पसंद ले रखी है ना, कती आज तो टंगार के भेज रखी है, है ना। बस एक आधी जनी उड़ै और सूट ने सरा दे, फिर तो राजी हुई आओगी सोमल के नाम की। सोनल ल्याई, सोनल ल्याई, एक आधी और सरा दे उसके सूट ने उड़ै नी। तेरे नाम तै कते राजी नहीं हो। अच्छा, अच्छा, राम उतर के आ जाए ना। अच्छा है। ये कितनी मेहनत कर रही है बेचारी, है ना। कोई हो बीमारी के बो लाग जाए है जी। वैसे तो ये पहले भी होया करती, पहले कोई गांठ्या ना करता, ये भी ना बहुत बड़ी बड़ी बना दे हैं। बेरा मैं न्यू बोली, मैं कहा, "मी किसा ने बूझी भी यो सूट कित तै ल्याई?" लेकिन ना बूझी, कुण जाणै था, आधे जाणै थे, मन्ने आधे ना जाणै थे, अपने मन में सोच कर रह गई होंगी। जब किसे ने बूझी भी होगी ना, तो न्यू नहीं कहेगी। हाँ, बूझी थी। हाँ, बूझी थी जी, जी, सुथरा बताया सबने। मेरा मन रह जा थोड़ा। सही कहे जी, इसकी गलती कोनी है, ठीक है। मेरा फोन आ गया जी, मैं एक फोन उठा लूं ना, नहीं उठाती फोन। ना उठाण का था, कंपनी का था जी, नहीं उठाती। मैंने दो नंबर ले रखे, तो एक जियो का है ना, उसमें कदे ना चलाती, उसका खाली व्हाट्सअप चलाऊँ हूँ। रिचार्ज कर दिया था महाराज तेरा? अरे वो जियो वाला। बताऊँ। तो है ना, वह कंपनी वाली फोन करते हैं, यूं कहेगी, "आप जय भगवान के घर से बोल रहे हो?" मैं कहा, "नहीं जी, मैं उनके घर से नहीं बोल रही हूँ," क्योंकि वो उनकी आईडी पे निकल रहा है ना। हाँ, मैं ना निकला। अरे मैंने छक्का यूं कह लिया, "बंद कर दो इसने, बंद कर दो," लेकिन बंद ना करते, बस फोन फोन करे यो जाए। इसमें है, जिसमें यो व्लॉग बनन लग रहा है ना, हाँ। ये पर तड़के तड़के, जे आज करोगे या फिर कल करोगे? मका दो चार दिन में करांगे। चलो ठीक, कर लिया गरारे परारे। जिब हम लाइव आओगे तो सारी बाणा का काम हो गया होगा शायद। ठीक है जी, व्लॉग जितना है उतना छोटा है, बड्डा है, अपने ने इज्जत मान सम्मान दियो। थारे तक, क्योंकि फिर लाइव का टाइम हो रहा है। ठीक है, वो मेरे कारण ऐसा हो रहा है जी, मैं बहुत लेट आऊँ हूँ सच में। ठीक है, तो इस वजह से कल दिन में दिखा दूंगी, मम्मी के साथ दिखा दूंगी तुमने, देखूंगी। म्हारे तो जी या गाले रही है, या ना हो तो के हो। अगले व्लॉग में शायद तुमने देखण ने मिल जाए, शायद कहूँ हूँ, पक्का मैं कहती भी नहीं। हाँ। ठीक से, तो मेरे ख्याल तै व्लॉग हो गया होगा जी अपना पूरा। कोई बात ना, जिसा छोटा है, बड्डा है, तम न्यू कहा करो बेबे, चाहे छोटा गेर दो, लेकिन गेरा करो, इसलिए आपके लिए हाजिरी ला दिया है। 9 बजे ये लाइव में आवांगे, ठीक है? लाइव का है थारा न्योता, आ जाओ, पूछ जाओ। तो करा हाँ। बाय बाय, राम राम, श्याम श्याम।